जलाल चांडियो तो दोस्तों जलाल चांडे 3 दफ़ा पंध कया रेडियो पाकिस्तान ते त जीअं मुंहिंजो इंटरव्यू ते नशर थिए जॾहिं नए जो दौर हो 1973 जो दौर हुयो जंहिं टाइम में जलाल चांडियो दरगाहनि ते ॻाईंदो हुयो ऐं जलाल चांडियो हिकु लिकी ॻाईंदो पंहिंजे पीउ हाजी फैज़ मोहम्मद चांडे खां छाजे करे जो हाजी फैज़ मोहम्मद चांडियो जलाल चांडे खे ॻाइण न छॾींदो हुयो हाजी बि हुयो ऐं उन खां अलावा हाजी फैज़ मोहम्मद चांडियो जलाल चांडे खे चवंदो हुयो त बाबा असांजो इहो पेशो कोन्हे को ऐं जलाल चांडे जा ॿ भाइर ॿिया बि हुया जिन्हनि ज़मींदारीअ जे तरफ़ रुख कयो जलाल चांडे जे पीउ वटि हाजी फैज़ मोहम्मद चांडे वटि हल्की फुल्की ज़मीन बि हुई ऐं बनी वारो ऐं माल मताब हुयो जिन्हनि मां हुननि जो पंहिंजो गुज़र सफ़र थींदो रहंदो हुयो लेकिन जलाल चांडियो फोटे ज़रदारीअ जो तमामु घणो आशिक़ हुयो ऐं फोटो ज़रदारी उन टाइम में तमामु बहितरीनु हिकु फ़नकार हुयो सिंध जो जंहिंखे जलाल चांडियो तमामु घणो ॿुधंदो हुयो ऐं जलाल चांडे खे ॻाइण जो शौक़ु बि तई जाॻियो जॾहिं फोटे ज़रदारीअ खे यकारी चपड़ीअ ते ॿुधंदो हुयो त जलाल चांडे खे बि शौक़ु जाॻियो त मां बि फ़नकार थींदुसि ऐं मां बि ॻाईंदुसि सिंध जे लाइ दोस्तो पोइ अहिड़े तरीक़े सां जलाल चांडे फोटे ज़रदारी जा कलाम ॿुधंदे ॿुधंदे पोइ यकारी चपड़ीअ ते आस्ते आस्ते ॻाइणु स्टार्ट कयो पहिरीं त घिटियुनि में ॻाईंदो रहंदो हुयो पोइ आहिस्ता आहिस्ता जेके दरगाहनि ते मेला थींदा हुया उन टाइम में पोइ जलाल चांडियो उन्हनि मेलनि में वञी आस्ते आस्ते ॻाइणु स्टार्ट कयो पोइ जलाल चांडे खे जेका मक़बूलियत मिली जलाल चांडे जे ॻोठ में हिकिड़ो मेलो लॻो जेको 3 ॾींहं उन जूं मेले जूं धमालियूं हलियूं ज़मींदारी आहे महिरबानी आहे अच्छा ऐं 3 ॾींहं उन जा फंक्शन हलिया जंहिंमें मुख़्तलिफ़ सिंध जा फ़नकार बि आयल हुया जिन्हनि आस्ते आस्ते पंहिंजा पेशो ऐं पंहिंजो ॻाइणु उते पेश कयो ऐं जॾहिं आख़िरी ॾींहुं जलाल चांडे जो वारो आयो त जलाल चांडे बि पंहिंजी मौसीक़ी उते पेश कई पोइ सियारे जा ॾींहं हुया जलाल चांडे जॾहिं उहा मेलो ख़तमु थियो पंहिंजा सामान वेढ़े डिॼंदे जॾहिं घर जी तरफ़ आयो त ॾिठईं त बाबो दर ते वेठो आहे बाहि पई भरे हाजी फैज़ मोहम्मद चांडियो उते वेठो हुयो ऐं जलाल चांडियो जीअं लिकंदो दर वटि अची पुॻो त जलाल चांडे जी पुठी ठपे करे ऐं हाजी फैज़ मोहम्मद चांडे चयो त पुटु अॼु ॾींहं खां वठी तुंहिंजी मोकल आहे छाजे करे जो को बि वालदेन पंहिंजे औलाद जी नेकी ॿुधंदो आहे जॾहिं त पोइ उनखे तमामु घणी ख़ुशी मिलंदी आहे पोइ अहिड़े तरीक़े सां हाजी फैज़ मोहम्मद चांडे बि जलाल चांडे जी तमामु घणी नेकी ॿुधी हुई ऐं ॻोठ जा माण्हू तमामु घणो जलाल चांडे जी नेकी पिया कनि त पोइ अहिड़े तरीक़े सां जलाल चांडे खे हाजी फैज़ मोहम्मद चांडे इजाज़त ॾिनी त पोइ जलाल चांडियो बाक़ाइदे पंहिंजा सादो सामान खणी पोइ हर मेलनि में मलाखड़नि में वञी ॻाईंदो रहंदो हुयो पोइ जलाल चांडियो हूअं त पंहिंजे तर में त तमामु घणो मक़बूल हुयो लेकिन जलाल चांडे खे इहो ख़्यालु आयो त मां बि वञी PTV ते ॻायां ऐं मां बि नेशनल हिकिड़ो फ़नकार थियां पूरे पाकिस्तान में पूरी दुनिया में माण्हू ॿुधनि मूंखे त पोइ जलाल चांडे 2 खां 3 पंध कया लेकिन जलाल चांडे खे उते का बि रिस्पॉन्स न मिली जलाल चांडियो वापसि आयो पोइ जलाल चांडे सोचियो त मूंखे तर में एॾी इज़त मिले पई पोइ मां छो वेही हिननि जूं मिनथूं कयां पोइ अहिड़े तरीक़े सां जलाल चांडे पंहिंजे तर में ई तमामु घणो ॻायो पोइ हिकिड़े दफ़ा हिकिड़ो शख़्स हुयो PTV जो डायरेक्टर हुयो रेडियो पाकिस्तान जो पोइ उहो ज़िले नवाबशाह में जॾहिं आयो कंहिं कम जे लाइ त पोइ उते ॾिठईं त होटलनि ते ऐं रस्तनि ते गाॾियुनि ते उते जलाल चांडे जा कलाम हलंदा रहंदा हुया पोइ उन्हनि माण्हुनि खां पुछा कयो त इहो कहिड़ो फ़नकार आहे सिंधी जेको एॾो मक़बूल आहे ऐं हर गाॾीअ ते हर होटल ते हले थो त पोइ माण्हुनि जेको आहे सो उनखे ॾस ॾिनो त बाबा हे ज़िले नवाबशाह जो आहे लेकिन तालको हिन जो मोरो आहे ऐं मोरे शहर जो आहे पोइ अहिड़े तरीक़े सां उन जेको डायरेक्टर हुयो रेडियो पाकिस्तान जो उन पोइ एड्रेस वठी पोइ जलाल चांडे खे उते घुरायो पाण वटि ऐं जलाल चांडे खे चयईं त बाबा तूं एॾो जॾहिं मक़बूल आहीं त असां वटि छो न आहे तूं त पोइ उन जलाल चांडियो उते पोइ वरी उन्हनि खे ईअं चयो त बाबा मां 2-3 दफ़ा अॻु में आयो आहियां हिते लेकिन तव्हां मूंखे क़बूलियत न कई ऐं मूंखे वापसि मोटाए छॾियव हिन वक़्तु तव्हां मूंखे घुरायो आहे त मां हाज़िर थियो आहियां त दोस्तो पोइ जलाल चांडे उन्हनि खे चयो त बाबा हाणे तव्हां घुरायो आहे त मां तव्हां वटि हाज़िर थियो आहियां पोइ अहिड़े तरीक़े सां PTV ते ऐं रेडियो पाकिस्तान ते जलाल चांडे जो पहिरों शो नशर थियो जेको तमामु घणो मक़बूल थियो जलाल चांडियो हूअं ई सिंध में
तमामु घणो जंग झर में मक़बूल हुयो। लेकिन जॾहिं रेडियो पाकिस्तान ते PTV ते जॾहिं माण्हुनि ॿुधो त तमामु घणो पोइ जलाल चांडियो मक़बूल थियो। पोइ जलाल चांडे खे आस्ते आस्ते ॿाहिरिनि मुल्कनि जूं दावतूं आयूं। जलाल चांडियो दुबई बि वियो, कतर बि वियो, मक़सद बि वियो, ऐं उन खां अलावा ॿिया जेके नंढा वॾा मुल्क आहिनि उन्हनि में बि जलाल चांडियो वियो। ऐं जलाल चांडियो पंहिंजे इंटरव्यू में पाण ॿुधाए पियो त अहिड़ा माण्हू बि हुया जेके मुंहिंजे कलाम खे सिंधीअ खे सम्झी त न पिया सघनि, लेकिन मुंहिंजो साज़ ऐं सुर ॿुधी ऐं उहे बि जुमरियूं पाईंदा हुया। दोस्तो, हिन वीडियो में तव्हांखे जलाल चांडे जूं जेके बि ॻाल्हियूं मूं ॿुधायूं आहिनि उहे 100% हक़ ऐं सच ते आहिनि। ऐं उन खां अलावा हिन सां गॾोगॾु तव्हांखे नंढे नंढे पार्टनि में जलाल चांडे जो इंटरव्यू बि तव्हांखे हिन वीडियो में ॿुधाईंदासीं। वीडियो खे तव्हां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो, सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। वॾी महिरबानी।